अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। वरी असां गॾु थिया हूं सहरी टाइम में। अॼु 11 रमज़ान रोज़े जी जेका असां इब्तिदा थियण वारी आहे ऐं साॻियो प्रोग्राम अलाह पाक जो क़ुरान, उन जो नूर, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत, इन खे सम्झूं था। छो त इन खां वधीक इंफॉर्मेशन जेको असांखे क़ुरान ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिए थो, तक़रीर मां कान थी मिली सघे। हे प्योर क़ुरान, निज क़ुरान आहे, निज। तंहिंजे करे जेको आहे सो तव्हां पंहिंजो टाइम कढी इन खे ॿुधो। प्रोग्राम शुरू थियण खां अॻु में मां ईअं क़ुरान शरीफ़ खोलियो त हिकिड़ी आयत मूंखे नज़र आई, जंहिंमें अलाह सी फरमाए थो, जॾहिं अलाह जा रसूल हिन वटि ईंदा हुआ त जातुम रुसुलुम बिल बय्यिनात अचे उन्हनि खे ॿुधाईंदा हुआ त अलाह हीअं थो चवे, फरुद्दू ऐदियहुम अफ़वाहिम, माना पोइ ॼण वात ते हथु ॾेई छॾींदा हुआ त ॼण ॿुधूं न या न ॿुधूं। वकालू इना कफ़रन मां उर्सुल बि चई, जेको तव्हां इहो चओ था त अलाह हीअं थो चए या चओ था असीं अलाह जा रसूल आहियूं, असीं हिनखे नथा मञूं। अना लफ़ी शकी में मां तदऊना इले मुरी, असांखे शक आहे तव्हांजे हिन सिस्टम में, असीं नथा मञूं। हाणे बि हा हालत आहे। बहरहाल अलाह ताला जॾहिं क़ुरान शरीफ़ में के किसा बयानु थो करे त किसा ख़्वानी कान्हे, उनजे हिकु हिकु पहलूअ में असांजे लाइ हिन ज़माने जे लाइ हिकिड़ा सबक़ आहिनि। सो बहरहाल बिस्मिल्लाह रहमान रहीम, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम, अम्मा बाद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब साईं हिकिड़ो किसो थो बयानु करे, चए थो नहुन नकुस अलैक अहसनल कसस, चए थो त हिकिड़ो अहिड़ो मां तव्हांखे किसो बयानु कयां थो जंहिंमें तव्हांजे लाइ उनजे केतिरनि पहलुनि में तव्हांजे लाइ वॾो फ़ाइदो आहे, बहितरीनु किसो आहे। ऐं इहो तव्हांखे छो इहा इंफॉर्मेशन ॾियूं था, बेमा ओहयना इलैक हाज़ल क़ुरान, जो तव्हांखे ही असां क़ुरान पहुचायो आहे जंहिंमें ॾिनो अथऊं, त तव्हांखे कहिड़ी ख़बर त इहो को वाक़ियो को थियो या न थियो। व इन कुंत मिन क़बली लमिनल गाफ़िलीन, अलाह ताला नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चए थो त इहो किसो मां तव्हांखे ॾियां थो। क़ुरान में हींअर आयतूं लाथियूं तमामु, न त इन खां अॻु में तव्हांखे ख़बर ई कान हुई त को अहिड़ो वाक़ियो बि थियो हूंदो। चए थो त पंहिंजो हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जेको आहे सो पंहिंजे पीउ खे प्यारो हूंदो, पोइ हुनजा ॿिया भाउर जेके 11 हूंदा हुआ उहे अॻु जा ॼावा हुआ, पोइ धंधो बंधो कंदा, पोइ बाबे खे चवंदो बाबा हाणे हिन खे बि त छॾ त भला थोरो ॿाहिरि हली सिखे करे। पोइ छा थियो, फलम्मा ज़हबू बि, पोइ पीउ इजाज़त ॾिननि, चई ख़्यालु रखियो नंढो ॿारु आहे, उनखे वठी विया। अजमऊ ऐं यजलू फी ग़याबतुल जुब, शायदि अॻु इहो प्लानिंग करे विया त असांजो पीउ हिन खे वधीक अटेंशन थो ॾिए, ऐं हालांकि नंढे ॿार खे उहो ई बि अटेंशन ॾिबो आहे, पर हुननि खे बसि साड़ पियो थिए, ऐं जेको आहे सो चई त हिन खे वञी किथे मारियूं था या कंहिं फिटियल खूह में उछलायूं था। पोइ ओहो ई ना इलही लतुनबे अनहुम बि अमरिम हाज़ा वहुम ला यशरून, त अलाह ताला यूसुफ अलैहिस्सलाम खे इहा इंफॉर्मेशन सीक्रेटली पहुचाई त हे जेको कुझु तोखां कनि था, डोंट वरी, तोखे कुझु कोन्ह थींदो, को अहिड़ो ॾींहुं ईंदो जो तूं हुनखे शर्मिंदो कंदे, उन्हनि खे हवालु ॾींदे, पर हिननि खे हिन ॻाल्हि जी ख़बर कान पवंदी। छा थियो त हिन खे वाक़ई वञी खूह में लाहे आया ऐं पोइ मोटी आया। वजाऊ अबाहुम ईशा ऐं यबकून, ऐं वरी कूड़ो कूड़ो पीउ वटि रोअंदा पहुता। कालू या अबाना, चई बाबा साईं ज़ुल्म थी वियो। छा थियो, इना ज़हब नाले नस्तबिक, पोइ असां पे ड्रोड़ पुॼाई, व तरक ना यूसुफ इंद मताइना, त उते जेके असां सामान रखियो यूसुफ अलैहिस्सलाम खे चयो हिते वेह, पर पोइ आयो फ़अकल ज़िब, आयो जो पोयां जेको बगड़ आयो खाई वियुसि। वमा अंत बि मोमिन लना वलो कुन्ना सादिकीन, बाक़ी हाणे तूं असां ते यकीन उहो ई कोन कंदो ऐं हाणे बि कोन कंदे, त असां जेको सच था ॻाल्हायूं। ऐं जाऊ अला कमीस बि दमिनिल कज़िब, पर कमीस हुनजी लाहे आया हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम, वरी उन खे को जानवर मारे ऐं उनजो रतु बतु हणी ॾेखारींदुसि, हे खाई वियो अथसि। हाणे सोचो तव्हां त अलाह जो याकूब अलैहिस्सलाम अलाह जो बरगुज़ीदा पैगम्बर आहे, संदसि प्यारे पुट खे खूह में छॾे आया आहिनि, जेको वधि में वधि किलोमीटर 1.5 किलोमीटर ते हूंदो, ऐं वरी कमीस उन जेके कूड़ो रतु हणी उनखे पहुचाया अथनि। हाणे जेकॾहिं हिन याकूब अलैहिस्सलाम खे इल्म ग़ैब हुजे हा, त चए हाणे हलो मां सुञाणा थो, हलो तव्हां खूह मां कढण थो ॾियां, माना नबियुनि खे बि इल्म ग़ैब अलाह कोन ॾिनो। काल बल सवलतुम अनफुसकुम, चई हाणे ख़बर न आहे त तव्हां कहिड़ी ॻाल्हि ठाही आहे, फ़सब्रुन जमील, हाणे मां सब्र थो कयां, वल्लाह मुस्तान अला मा तसफून, बाक़ी हाणे जेको तव्हां बयानु कयो था मां अलाह खां मदद थो घुरां।
जेकॾहिं हिन खे याकूब अलैहिस्सलाम खे इल्म ग़ैब हुजे हा त चयां हलो मूंखे ख़बर आहे 1.5 किलोमीटर मुंहिंजो प्यारो पुटु पिया मां वञांसि थो कढणु, कान हुअसि न। ऐं हिते ठग असांखे त चवनि त हिकिड़े वलीअ जो माण्हू क़बर में वियो त फ़रिश्तो पियो चएसि त मन रब को चए थो मां फलाणे बुज़ुर्ग जो धोबी आहियां। पोइ जहिड़ो वधियो त उहो बुज़ुर्ग वरी बग़दाद मां निकितो आहे, अचे पहुतो क़बर में, माना हुनखे ख़बर पइजी वई ग़ैब में त मुंहिंजे मरीद खे जेको आहे सो तकलीफ़ पैदा ॾियनि फ़रिश्ता। यानी एॾे कूड़ हयण में हिननि खे हया बि कोन थो थिए, शर्म कोन थो थिए त हीउ क़ुर थो चवे त याकूब अलैहिस्सलाम जो प्यारो पुटु यूसुफ खूह में पियो आहे, परे बि कोन्हे को किलोमीटर 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर। ऐं हो अचे भाउर चवनिसि था त बगड़ खाई वियुसि ऐं कूड़ो रतुब ॾेखारियुसि था त उहो चए थो अलाह जी मर्ज़ी, मां अलाह खां पनाह थो घुरां। यानी एॾे हिन क़ुर न सम्झण जे करे इहे हिन जा धंधा हलनि था, पोइ जा मुरीद थियनि था, पोइ हुनखे ॾोकड़ ॾियनि था, पोइ हुनखे पेजारा था वठनि, पोइ मर्सिडीज़ था वठनि, वरी जॾहिं हलनि था त वरी माण्हू इहे चमचा जेके ॾोकड़नि वारा उहे वरी लाइन था कनि, हटो बचो कनि था, 2-3 ड्रेसूं ठाहिण वारा अॻियां पिया ख़ुदा जो ख़ौफ़ कनि। हालांकि रसूल असलम छा फरमायो आहे, मफ़ातिह ग़ैब ख़म्सा, चए थो 5 ग़ैब जूं अहिड़ियूं चाबियूं आहिनि जेके अलाह खां कंहिं ख़बर आहिनि। नंबर 1 ला यअलम मा फ़ी ग़द इल्लल्लाह, सुभाणे छा थींदो अलाह खां ॿिए कंहिंखे ख़बर कान्हे। वला यअलम मा तग़ीज़ अरहम इल्लल्लाह, कुंवारी छोकिरी आहे इनखे छा ॼमंदो, पुटु धीउ थींदुसि, उहा अलाह खे ख़बर आहे। हा जॾहिं हिकु दफ़ो प्रेगनेंट थी वञे त पोइ त शइ ज़ाहिर थी पई आहे न, इन जी ॻाल्हि कान्हे। माना हिकिड़ी कुंवारी छोकिरी आहे उनखे छा ॼमंदो अॻिते हली वॾी थींदी अलाह। वला यअलम मता याती मतर, बाक़ी हींअर मिसाल तौरु अॼु जेको आहे सो जेको टाइम आहे, महीने खां पोइ हैदराबाद मींहुं वसंदो या कोन वसंदो केरु कोन थो ॿुधाए सघे। हा बा ककर नज़र अचनि था, अचनि पिया था, पोइ खणी प्रिडिक्शन कंदा, पर इहो चवणु त साईं मार्च जे 13 तारीख़ कासिमाबाद या हैदराबाद मींहुं वसंदो या मीरपुर मींहुं वसंदो केरु कोन थो ॿुधाए सघे। वला तदरी नफ़्सन बि अहल तमूत, बाक़ी तव्हांजो मौत किथे थींदो, एक्सीडेंट में थींदो, काठोड़ में थींदो, कराचीअ में थींदो, हैदराबाद में थींदो, इस्पताल में थींदो, कहिड़ी इस्पताल में थींदो, इहो बि कंहिंखे ख़बर न आहे। वला यअलम मता तक़ूम सात इल्लल्लाह, ऐं क़यामत कॾहिं थींदी इहो बि अलाह खे ख़बर आहे। इहे 5 शयूं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधाए थो त अलाह खां कंहिंखे ख़बर कान्हे, न कंहिं नबीअ खे ख़बर आहे, न कंहिं वलीअ खे ख़बर आहे। पाण अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां अलाह ताला इन खे ख़बर आहे त ठग पैदा थींदा, पोइ माण्हुनि खे गुमराह कंदा, त चए थो त चओ तव्हां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां हिकिड़ी अनाउंसमेंट कयो, ऐं इहा अनाउंसमेंट इंटरनेशनल अनाउंसमेंट आहे जेका क़यामत ताईं रहंदी। चए थो कुल, माना नबी करीम इहा अनाउंसमेंट कर, ला अमलिकु लिनफ्सी नफ़अन वला ज़र्रा इल्ला मा शा अल्लाह, चई पहिरीं त कन खोले ॿुधो त आऊं पंहिंजे नफ़े नुक़सान जो ज़रे जो मालिक न आहियां, जेको अलाह ॾिए त ॾिए। वलो कुंतु आलमुल ग़ैब, पर जेकॾहिं मूंखे इल्म ग़ैब हुजे हा, मुस्तक़बिल जी ख़बर पइजी वञे हा, लस्तक्सरतु मिनल ख़ैर, त पोइ त मां रुगो ख़ैर ई ख़ैर गॾु कयां। ॾिसो न मिसाल तौरु हिकिड़ो माण्हू आहे, जेकॾहिं उनखे इल्म ग़ैब हुजे त मां मोटर साइकिल ते वञा थो, हितां अॻियां मोड़ ते टंग भॼंदी त चढ़ंदो ई कोन, त माना हुन पंहिंजे लाइ हिकिड़ो ख़ैर गॾु कंदो। मां मसनीअ सू, ऐं मूंखे तकलीफ़ कान पहुचे हा। जेकॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में ख़बर पए हा त मां ताइफ़ वञा थो ऐं उते मां वञी तबलीग थो कयां, त ख़बर जे हिनखे एडवांस में इल्मु हुजे हा त न ॿुधंदा बि कोन, हथ ई पथर हणी रत कढंदव, त चवंदो अहिड़ी क़ौम ॾे मां छो वञा। चए थो इन्ना अना इला नज़ीरूं व बशीरूं लि क़ौमियूं, मुंहिंजी ड्यूटी सिर्फ़ु इहा आहे त हिन क़ुर जे रस्ते जेको मूं ॾे वही अचे थी, ऐं मोमिननि खे ख़बरदार बि कयां ऐं ख़ुशख़बरी बि ॾसियां त जेकॾहिं नेक थींदो त हीउ तव्हांखे अलाह फ़ाइदा ॾींदो, हिन दुनिया में बि ज़िंदगी सुठी ॾींदो, आख़िरत में बि। बुरा थींदो त हिते बि टेंशनूं डिप्रेशन ईंदव, आख़िरत में पादर खाईंदव। चए मुंहिंजो इहो कमु आहे। हाणे छा थियो, बहरहाल किसो अॻिते हलियो त यूसुफ अलैहिस्सलाम को आया के मुसाफ़िर लंघिया, उन्हनि चयो त हिन में पाणी आहे, हेठि जो ॾिठूं त नंढो ॿारु फाथो पियो आहे, उनखे कढियऊं, एॾो सुहिणो ॿारु, उनखे खणी लिकायूं, ऐं पोइ जेको आहे सो हिनखे वञी किथे विकियऊं। पर बहरहाल इहो हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम उन बादशाह वटि पहुची वियो, ऐं उते हुनखे मिनिस्ट्री वग़ैरह मिली वई। ठीकु आहे, छो त जेल में वियो, काफ़ी किसो आहे। हाणे जॾहिं अच्छा यूसुफ अलैहिस्सलाम छा करायो त हुनखे सियाणो हो, हुन जेको ख़बर आहे त जेकॾहिं अलाह जे तरफ़ां हुनखे इशारो मिलियो त ॾुकर अचिणो आहे, त हुन बादशाह खे पंहिंजो मशवरो ॾेई अनु बनु स्टोर कराए रखियो।
पोइ उन इलाइक़े जा माण्हू ईंदा हुआ ऐं उन्हनि खे थोरो थोरो ॾींदो। उहा जा अख़वत यूसुफ़ दख़लू अलई, त पोइ हिन जा यूसुफ अलैहिस्सलाम जा भाउर बि याक़ूब अलैहिस्सलाम जा पुट आया अनु वठणु। त जीअं दरबार में दाख़िल थिया अरफ़ वहुम लहू मुनकिरूं, ते सुञाणे वरितईं त मुंहिंजा भाउर आहिनि। ऐं पर हो न पिया हिनखे सुञाण, हू कीअं चवंदा, हो त चवंदा त असां हिनखे खूह में उछलाए ख़तमु थी वियो हूंदो ऐं हे बादशाह कीअं थो थी सघे। सो बहरहाल वलमा जहाज़म बि जहाज़ हिम, त उन्हनि खे चई ॾियो अन ॾियो, इहो बोरा बोरा तयारु थी विया। पोइ घुराए सॾु कई, चई हिकिड़ो कमु कयो, काल आतूनी बि अखिन लकुम इन अबीकुम, पुछो हूंदईं तव्हां घणा भाउर आहियो, त ॾसियूं हेतिरा आहियूं। ॿियो असांजो ॿियो भाउ यामीन आहे जेको पीउ वटि आहे। चई यार नेक्स्ट टाइम अचो न, आयत जो तर्जुमो मां सवली सिंधी में चए थो, नेक्स्ट टाइम अचो त इन्हीअ भाउ खे बि पाण सां वठी अचो। अला तरून अनी ऊफ़िल कईल वना ख़ैरुल, ॾिसो कोन न मां तव्हांखे बोरा भरे भरे ॾिना आहिनि, मां तव्हां सां हिसाब ई कोन कयो आहे, ऐं उन खां मां महिमानी बि कंदड़ आहियां, मां तव्हांजी इज़त कई आहे, तव्हांखे महिमानी कई अथमि, भाउ खे बि वठी अचिजो। भई लम तातूनी बि ॾिस, चई त उहो नंढो भाउ आहे, उनखे घुमण जो हक़ु कोन्हे। जे वरी उन सां तव्हां ज़िद करे न आंदो, जे तव्हां हुनखे न आंदो फला कईल लकुम ईंदी, त पोइ अनु कोन मिलंदव। भला तकरबूनी, तोखे त असां मुंहिंजे वेझो अचणु कोन ॾिनो वेंदा। सो चवणु लॻा त कालू स नुरुद, सो चवणु लॻा त कालू स नुरा वेदू अन हू अबा, चई हाणे ॻाल्हि आहे त पीउ असांजो राज़ी कोन थींदो, माना दिलि में चवनि पिया अॻ ई हुनजो हिकिड़ो पुटु असां खपाए छॾियो आहे, सो इहो वरी कोन असांखे ॾींदो, पर चई असां कोशिशि कंदासीं, इन अला फ़ाइलूं, असां पूरो कंदासीं, पीउ खे राज़ी करण जी कोशिशि, कोन कंहिं बहाने। हाणे तर्जुमो ॿुधो न, पोइ चए थो पोइ जेकॾहिं खेसि मूं वटि न आणींदव त अमाला मूं वटि का माप कान्हे, माना न मिलंदो, न की मूंखे वेझा थिजो। चयऊं सिघो उन बाबति कंहिं बहाने सां संदसि पीउ खे राज़ी कंदासीं, ऐं ज़रूरु असीं ईअं करण वारा थींदासीं। हे मां त ही माना कोन थो, पर मां तव्हांखे सवली सिंधीअ में इन खे थोरो सिंधी ॿोलीअ में एक्सप्लेन थो कयां। पोइ छा थियो, यूसुफ अलैहिस्सलाम चयो त हाणे हे ईंदा त तॾहिं ईंदा जॾहिं वरी ओतिरो पैसो गॾु कनि, पोइ अलाए 6 महीना लॻे, साल लॻे। सो काल फ़तियान ही, पोइ पंहिंजे नौकर खे चयईं त जेको आहे सो जेके हिन पैसा जमा कराइनि अन्न जा, इहो ॻोथरी में विझी ऐं वापसि हिन बोरनि में विझी छॾीनि। लाल हम यरफ़ून हा इज़न अनकलबू, त जीअं इहो पैसा उन्हनि खे मिलनि त जीअं जल्दी मोटी थियनि वरी ॿिए अन्न लाइ, लाल हम यरजऊं त जीअं मोटी अचनि, इहो इन अटकल कयईं। पोइ जॾहिं फलमा रजऊ इला अबीहिम, पंहिंजे पीउ वटि विया, चऊं या बाना मुनिया मिनल कईल, की हाणे ॻाल्हि ॿुधो, हाणे अनु न मिलंदो। अरसिल माना खाना, जेसि ताईं इहो असांजो भाउ असां सां गॾु न ॾींदे जेको आहे, त पोइ नक़्तुल व इना लहुल हाफ़िज़ून, असांखे रोकियो आहे, त इन करे असांजे भाउ बनियामीन खे मोकिल, त इहो वञी तोर वठंदासीं ऐं असीं ख़्यालु कंदासीं हिन जो। त हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम चए थो काल हल आमन कुम अलही इला कमा आमन तुम अला अख़ी मिन क़बल, चई हा हिन जो बि इहो ई ध्यानु रखंदो जहिड़ो यूसुफ अलैहिस्सलाम जो ध्यानु रखियो। चई बहरहाल वल्लाहु ख़ैरुल हाफ़िज़ा, अलाह ताला वधीक हिफ़ाज़त कंदो, उहो अरहम राहिमीन, तव्हां ते त मुंहिंजो आसरो कोन्हे पर रब ते त मुंहिंजो आसरो आहे, ऐं उहो जेको आहे सो बाज़ारो आहे। पर चई हाणे हेतिरा ॼणा गॾिजी वञो था, पर मुंहिंजो हिकिड़ो चयो वञो, काल या बुनैया ला तदख़ुलू मिन बाबिन वाहिद वदख़ुलू मिन अबाबिन मुतफ़रिक़ा। हाणे हिन में ई असांखे वॾो सबक़ु पियो थो मिले, हिन टुकरे में याक़ूब अलैहिस्सलाम चए थो त लहे करे 12 ॼणा वठी हिन ॿाहुनि खे हीअं करे ऐं शोर करे हिकिड़े दरवाज़े मां न लंघिजो त जीअं माण्हू ते रोब पए। हींअर असां वटि छा थो थिए, हिकिड़ी गाॾी आहे जंहिंमें वज़ीर आहे या को ॿियो आहे, उनजे पोयां 20 गाॾियूं ओढ़ियूं पेजारो ढां भां भां भां, अलाह जो ख़ौफ़ कर या तकबुर आहे, तूं इहो 10-12 गाॾियूं पंहिंजे पोयां छो थो लॻाई, इहो पेट्रोल जो ख़र्चु ई आवाम थो भरे, जेके ग़रीब मिसकीन आहिनि जिन खे अटो थो मिले इहो पेट्रोल भरींदा। भई तोखे कहिड़ी ज़रूरत पई आहे जो भां भां करे हेॾियूं गाॾियूं थो पोयां छॾी, चमचा सभु चमचा पोयां थो हलाई त जीअं तुंहिंजो लय थिए। हो यूसुफ याक़ूब अलैहिस्सलाम पुटनि खे ॿारनि खे थो चए त हिकिड़े दर मां न लंघिजो, ॿ टे थी मुख़्तलिफ़, छो त शहर खे काफ़ी दरवाज़ा हूंदा न अचण लाइ हर इलाइक़े खां। चई त जेको सो जुदा जुदा सी कयो त इहे रोब ऐं शोबाज़ी न कयो, अलाह खे शोबाज़ी नथी वणे। भली तव्हां इहा शोबाज़ी कयो पर नतीजो तव्हांखे अलाह अहिड़ी बीमारी ॾींदो, का टंगुनि में को फालिज विझंदव जो वरी हली बि कोन सघंदव,
तव्हां अलाह जे आॾो टेगर था कयो, शोबाज़ी था कयो। होॾां हो थो चए ॿारनि भाउरनि खे त अकेला इहो शोबाज़ी न कयो। पोइ छा थियो त यूसुफ अलैहिस्सलाम वटि पहुता, वलमा दख़ुलू अला यूसुफ, पोइ जंहिं महिल यूसुफ अलैहिस्सलाम वटि पहुता, आवा इलैहि अख़ा, त पोइ हो जेको बिन्यामीन भाउ हो उन खे पाण वटि सॾे चई अच्छा हे नओं आयो आहे न, हेॾे मूंॾे मोकिलियोसि, मां ॻाल्हाईंदोसांसि। ऐं पोइ हुनखे आस्ते चवेसि थो काल इन्नी अना अख़ूक, चई ॻाल्हि ॿुध, मां उहो भाउ आहियां यूसुफ अलैहिस्सलाम जेको तोसां नंढे हूंदे खेॾंदो हुउसि, मां हींअर हिते आयो आहियां। फला तब तयस बिमा कयूं या मलून, तंहिंजे करे तूं इन्हनि ते ॾुख न कर, जी परवाह न कर, तूं हाणे बसि हथी कुआहीं मूं वटि। फला मां जहाज़म जहाज़िम जल शिकायत फिर रहल अखी, पोइ छा थियो त हाणे उहो भाउ खे कीअं इनखे रखे पाण वटि, त हीलो हिकिड़ो जाइज़ हीलो बि थींदो आहे। सो छा थियो त चए थो त पोइ जंहिं महिल उन लसन सामान संभरियईं, जॾहिं बोरा भरिजी विया, तंहिं महिल पंहिंजे सॻे भाउ जे मॾीअ में प्यालो लिकाईं, माना जेको बोरो हर कंहिं 12 बोरा आहे न, त हिन जे बनियामीन जे बोरे में हिकिड़ो सोन जो प्यालो बादशाह जो रखी छॾियईं। ऐं जॾहिं हलणु लॻा त हिकिड़े रड़ कयो, चवणु लॻो त सुम अज़न मौज़ननि, त पंहिंजो बादशाह जे कंहिं चौकीदार या कंहिं ऐलान कयो, या इहो तुल ईर इन कुमल सारकून, हे काफ़िले वारो तव्हां चोरी कई आहे। त वकालू त वेझा अची चयसि, व अकबलू साम्हूं आयसि अलहिम माज़ा तफ़क़िदू, दादा तव्हां छा विञायो आहे, असां नबीअ जो औलाद आहियूं, असीं कीअं कंदासीं। कालू नफ़क़िद सुआ मलिक, तंहिंजे करे चई बादशाह जो प्यालो हितां चोरी थियो आहे। लिमन जा बि हिमिल बि आईर व अना बि ज़ईम, ऐं तंहिं लाइ उठ जो इनाम आहे, ऐं जंहिं उहो लही आंदो तंहिं लाइ उठ जो इनाम आहे, ऐं आउं उनजो चए थो मां बादशाह तरफ़ां ज़िमेदार आहियां। त चवणु लॻा त अलाह जो कसम आहे, ताल्लाही लक़द अलिम तु मां जे नाले नुफ़्सिद फिल अर्द, चई असां हिन हिते का चोरी करणु त कोन्हे, फ़साद माना चोरी बि आहे, जेको रुश्वत खाए थो उहो बि फ़साद आहे, छो त ॻाल्हि चोरीअ जी थी हले थी, त उहो छा था चवनि, ताल्लाही अलाह जो कसम आहे, लक़द अलिम तुम अव्हांखे यकीन अचणु खपे, मां जे नाले नुफ़्सिद फिल अर्द, असीं ज़मीन में फ़साद करणु कोन आहियूं, वमा कुन्ना सारकीन, असां चोर न आहियूं, माना चोरी बि फ़साद आहे। अलाह जे ला तफ़सदू फिल अर्द, ज़मीन ते फ़साद न कयो, इन में चोरी बि अची थी वञे, इन में रुश्वत अची थी वञे, तव्हां त वठी खीसे में विझो था, पर तव्हां पोइ अलाह तव्हांखे चए थो तव्हां फ़साद था पैदा कयो दुनिया में। हिन चयो असां त चोर न आहियूं। त पुछूं त साईं भला जेकॾहिं असीं चोर निकिरूं था असां मां को, त पोइ सज़ा कहिड़ी आहे तव्हां वटि। कालू फमा जज़ाहू इन कुन तुम काज़बीन, त चयूं त कालू जज़ाहू म्यूं वुजद फी रहली फ़हू जज़ाहू, जंहिंजे ॿोरे मां उहो सोन जो प्यालो निकिरंदो उहो कैप्चर कयो वेंदो, उहो बादशाह वटि रहंदो। कज़ालिक नजी ज़ालिमीन, ऐं असांजे मुल्क में इहो कानून आहे ज़ालिमनि खे आहे। हाणे वरी चोर खे ज़ालिम बि थो चयो क़ुर, चोरी करण वारो, रिश्वत वठण वारो, ठगी करण वारो फ़सादी आहे, ऐं फ़सादीअ में उनखे ज़ालिम बि चयो थो वञे। साई वठूं था। अस्सलाम वालेकुम, सहरी टाइम में आउं आहियां शफ़ी अहमद लाखो। तव्हां ॾिसो न त मां हींअर तव्हांखे जेको क़ुर शरीफ़ ॾेखारियो माना लॻी पए, तंहिं करे मुंहिंजो ध्यानु माना ने मां अरबी पढ़ण में तकड़ थो कयां, किथे ज़ेर ज़बर में बि थी वञे, पर जॾहिं अॻियनि ज़माननि में जॾहिं खां हीउ मूं सिलसिलो शुरू न कयो आहे, अॻ में मां अरबीअ मां जॾहिं डायरेक्ट माना कंदो त पोइ त मूंखे अरबी ध्यान सां पढ़णी पवंदी, ज़ेर छो त माना हुन सां फ़र्क़ु थो पइजी वञे। हाणे त मां माना ॾिसां पियो थो, तंहिं करे हेॾे थोरी मां तकड़ थो कयां त कॾहिं कॾहिं हेठि मथां ई थी वञे, त इहा मुंहिंजो इंटेंशन कोन्हे। छा थियो, फ़बदा बि औयत क़बिल विया अख़ी, पोइ छा कयूं जो हुन जा जेके आहिनि सभिनी जा ॿोरा खोलियऊं, पर चए थो क़ुर त पहिरीं हुननि जा ॿोरा खोलियऊं, 11 ॿोरा खुली या कुझु कोन निकितो, जॾहिं 12हों हिन जो खोलियऊं हिन जे भाउ जो, त सुम मस्तख़र जहा मिन विया अख़ी, त उन मां प्यालो निकिरी पियो, छो त विधो ई हिन में वियो। अलाह फरमाए थो अहिड़ी तरह यूसुफ खे तजीव से गज़ाले किदनाल यूसुफ, अलाह तूं पाण जे नाले थो चवे त मां यूसुफ अलैहिस्सलाम खे आइडिया ॾिनी, भई अचे चयो हूंदुसि। सो नेकीअ जा कम जॾहिं तव्हां कयो था त इहा आइडिया फ़रिश्ता तव्हांजे दिलि में विझनि था, तॾहिं त उहो नेकीअ जो कमु कयो था। की नेकीअ जी प्लानिंग कयो था, अलाह जे तरफ़ां तव्हांखे फ़रिश्ता अचे दिलि में विझनि था, ऐं जॾहिं बुराईअ जो को कमु कयो था त उहो शैतान जा एजेंट तव्हांजे दिलि में विझनि था। ॿिन्ही तरफ़नि खां तव्हां वटि फीडिंग थिए पई थी।
छाकाणि त अलाह ताला चए थो मां काल या ख़ुज़ अख़ाफ़ी दीन मल्क इलाही यशाउल्ला, जो बादशाह जे कानून मुजिबि पंहिंजे भाउ खे न पिए रहाए सघियो हुननि खां फुरे, कानून ई कोन हो त चए त इहे छोकिरो मूंखे ॾेई वञो। सो अॻिते अचे थो त इरजू इला अबीकुम, पाण में चवणु लॻा त हलो बाबा साईं ॾे मोटूं था, फ़क़ूलू असीं हुनखे चऊं था या बाना ऐं बाबा साईं इन न बि न सरक, तुंहिंजे पुट चोरी कई, वमा शहदना इला बिमा अलिमना, बाक़ी ॻाल्हि इहा आहे त असां त उहो ई ॼाणूं था जेका असां ॾिठी, वमा कुन्ना लिल ग़ैब हाफ़िज़ीन, बाक़ी हाणे मुस्तक़बिल जी त असांखे ख़बर कान ई रहियो तुंहिंजो पुटु उते वञी चोरी कंदो। वसल करियत लती कुन्ना फी आहे, बाक़ी ॻाल्हि आहे त जेकॾहिं तोखे यकीन नथो अचे त हे जेके असां सां गॾु ॿिया हलिया हुआ अनु वठण या जेके इलाइक़े जा माण्हू, तव्हां उन्हनि खां पुछो, ऐं असीं ज़रूरु सच आहियूं, इना ला सादिकून, असां कूड़ त कोन था आणूं, कमु ईअं थी वियो आहे। हाणे ॿुधायो वरी यूकुब अलैहिस्सलाम जो इम्तिहान आहे, जेकॾहिं हिन वटि इल्म ग़ैब हुजे हा त चया न बाबा न न आयो त यूसुफ अलैहिस्सलाम उते वेठो आहे, मुंहिंजो पुटु उहो भाउ हुन वटि आहे, तव्हां सां ईअं मिड़ी कयो वियो आहे, न चए थो याकूब छा थो चए, काल बल सवल तलकुम अनफुसकुम अमरन, चए हाणे जेका इहा तव्हांजे नफ़्स इहा ॻाल्हि ठाही आहे, पर सब्रुन जमील, मां छा कयां, मां हाणे सब्र थो कयां, असल्लाह, बाक़ी अलाह मां आसरो कोन छॾियो आहे, ऐं यातियनी रब हिम जमिया, जो सभई पुट मोट थी गॾु ईंदा, इन्हू अलीमुन हकीम, बेशक उहो ॼाणंदड़ हिकमत वारो आहे। पोइ हाणे छा थो चवेसि, चए थो वञो या बनइए अज़हबू, वञो सभु वञो, व तहससू मिन यूसुफ अख़ी, ॻोल्हियो वञी यूसुफ अलैहिस्सलाम खे, मुंहिंजे पुटु हाणे थो चवे, वला ताई असू मिन रोहिल्ला, अलाह जी रहमत खां नामयाब न थियो, छो त अलाह जी ॿाझ खां काफ़रनि जी क़ौम ॿियो को बि नाउमीद न थींदो, अलाह जी रहमत खां मायूसी न थियणु, हे कमु कोन थींदो, अदा कोन थींदो बाबा, तूं को नबी त न ईंदो, चई तो कोन थींदो, या तो इल्म ग़ैब आहे, चओ अलाह जी रहमत थींदी, अलाह जी रहमत खां को नायूस न थींदो सवाइ काफ़रनि जे, हमेशह अलाह में नेकीअ जी तवक़ा रखो। पोइ साईं वरी मोटिया आहिनि, फलमा दख़लू अलैहि कालू या अय्युहल अज़ीज़ मसना व अहलना ज़ुर, चऊं असां सी तो वटि मोटी आया आहियूं, ऐं सच ॿुधाई त असांजे घर वारनि खे ॾुखु पहुतो आहे, ऐं बाक़ी असां वटि अन्न जे लाइ पैसा बि पूरा कोन्हनि के, फ़ओफ़िलनल कईल व तसद्दक़ अलैना, पर हाणे तो में उमेदु आहे त असांखे अन्न ओतिरो ई ॾे जेतिरो असांजी ज़रूरत आहे, पोइ खणी ख़ैरात में ॾे कुझु, इन अल्लाह यज़िल मुतसद्दक़ीन, बेशक अलाह ताला ख़ैरात ॾियण वारनि खे चङो बदिलो ॾींदो आहे। हाणे इन पोज़ीशन ते पहुता, सुभान अल्लाह, हाणे किसो टुटे थो, यूसुफ अलैहिस्सलाम चए थो काल हल अलिम तुम मा फ़अल तुम बि यूसुफ अख़ी इज़ अंतुम जाहिलून, चए थो त इहो त ॿुधायो त तव्हां यूसुफ अलैहिस्सलाम सां छा कयो, जे भाउ सां छा कयो, जॾहिं की तव्हां जाहिल हो, जाहिल हो माना नबीअ जो औलाद हूंदे बि तव्हां ठगी ऐं अटकलबाज़ी कंदा हो, तंहिंजे करे हिन क़ुर खे सम्झी न हलण वारनि जो नालो बि जाहिल आहे, पोइ तूं PhD आहीं, तूं डॉक्टर आहीं, तूं मिनिस्टर आहीं, तूं वज़ीर आहीं, जाहिल आहीं, छाकाणि त तूं अलाह जे क़ुर खे सम्झी पढ़ियो ई कोन्हे, ऐं पोइ हिन ते अमल कीअं कंदे, त बसि जो इहे जो हुननि खे चई त वाइड़ा थी विया, ऐं ॾिसी चिताए चऊं कालू इन कल अंत यूसुफ, चऊं हे जो अहिड़ी सीक्रेट ख़बर तोखे पइजी वई आहे त निहारे सुञाणी मुंहां ॼण, चऊं तूं यूसुफ आहीं छा अलैहिस्सलाम, कालाना यूसुफ, चई हा ऐं यूसुफ आहियां, व हाज़ा अख़ी, ऐं हे बनियामीन मुंहिंजो भाउ आहे, कद मन अल्लाह अलैना, असां ते अलाह पंहिंजी ॿाझ कई आहे, इन्नहू मई यतक़ी व यस्बिर फ इन अल्लाह ला युज़ी अजरुल मुहसिन, छा आयत आहे, अल्लाह अकबर, छा आयत आहे इहा, चए थो जेको अल्लाह ताला जी परहेज़गारी कंदो, उन जे कंहिं बि हुकुम जी मुखालिफ़त ॼाणे वाणे न कंदो, ऐं मुड़ुसु माण्हू थी सच ते हलंदो, फ इन अल्लाह ला युज़ी अजरुल मुहसिनीन, त अल्लाह भलारनि अहिड़नि भलारनि जो कॾहिं बि अजुर कोन विञाईंदो, कोन तकलीफ़ ॾींदो उन्हनि खे। पोइ छा था चवनि,
कालू तल्लाही लक़द आसरक अल्लाह अलैना, हाय हाय चवनि था त ख़ुदा जो कसम आहे, छा तोखे अलाह इज़त ॾिनी आहे, तोखे केॾो मर्तबो ॾेई छॾियो अथई। व इना कुना लखातीन, ऐं असां वाक़ई ॾोह कया, ऐं तोखे अलाह ताला एॾो शान ॾिनो आहे। पर छा थो चवनि यूसुफ अलैहिस्सलाम, चए थो काल ला तसरीब अलैकुम लियौम, चए थो मां अॼु तव्हां ते मां का मयार कोन थो ॾियां, तव्हांजे मथां लय कोन थो कयां, मां तव्हांजे मथां फ़ख़ुरु कोन थो कयां। यग़फिरुल्लाह लकुम, मां त चवां थो अलाह तव्हांजो ख़ताऊं माफ़ करे, वहू अरहम राहिमीन, रहम कंदड़। इहो आहे न क़ुर जेको इंसानी दिलनि ते असरु थो करे। पोइ छा थो चवनि, इज़हबू बि कमीसी हाज़ा, हे मां कमीस लाहे ॾियां थो। हाणे ॾिसो न, जॾहिं हिनखे खूह में विझनि त कमीस लाथी हंसि ऐं हुते रतु हणी विया हा, त चएसि थो त न, हे हाणे हीअ मुंहिंजी कमीस खणी वञो, अलकू अला वजह अबियात बसीरा, वञी अखियुनि ते रखो त हू जेको रोई रोई अखियूं जूं नाभी थियूं रोशनी। हाणे इहो मौजज़ो आहे, ऐं इहो मौजज़ो हुनजे हथ में न हुजे, अलाह ॾसिस, वही ॾसिस त हे वञी कमु कर। आतूनी बि अहलकुम अजमईन, ऐं पोइ पंहिंजे घर ॿार ॿचा पोटा सभई गॾिजी हेॾे अचो हिन मुल्क में, छाकाणि हितां जो मां हुकुमरान आहियां। वलमा फ़सल तल ईर, ऐं जॾहिं इहो काफ़िलो आहे कमीस खणी उन शहर खे छॾी रस्ते में हो, त उते याकूब अलैहिस्सलाम खे फीलिंग अचणु शुरू थी, काल अबूहुम इन्नी ला अजद रीह यूसुफ, चए थो अड़े हालांकि अखियूं कमु कोन पियूं कनि, चए थो मूंखे यूसुफ अलैहिस्सलाम जी ख़ुशबू थी अचे, माना उहा जेका चोलो खणी पिया आयो उनखे जेका हवा लॻे पई, उहा हवा जॾहिं पहुचे पई त उन में उन चोले में यूसुफ अलैहिस्सलाम जी ख़ुशबू हुई। लौला अन तुफ़न्निदूनी, चए थो त घर वारा वेठा न, चए मूंखे चरियो न चइजो, चरियो न चओ, पर मां ख़ुशबू थी मूंखे अचे पई यूसुफ अलैहिस्सलाम जी। कालू ताल्लाही इन्नक लफ़ी ज़लालिन कदीम, घर वारनि चयोसि त साईं हाणे बसि कयो, जेको आहे सो तूं सफ़ा कंहिं वेसारे में आहीं, इहो कीअं थो थी सघे तोखे वेठे वेठे यूसुफ अलैहिस्सलाम जी ख़ुशबू अचे। फलमान जाल बशीर, पोइ जंहिं महिल उहे आयो, ज़ाहिर त जेका कमीस जंहिं हथ में त माना ख़ुशख़बरी ॾींदड़ हो न, अलकाह अला वजह, यकदमि पीउ जे हुनजे अखियुनि ते कमीस जो रखियईं, फ़रतद बसीरा, त सफ़ा अखियूं रोशन थी वियसि। सुभान अल्लाह, इहे शयूं अॼु बि अलाह हर कंहिं सां करे सघे थो, तव्हांखे ॿुधाईंदो कोन, पर अलाह ताला नेक हुजण जे करे, नेक हुजण जे करे नेक थियो, अलाह जे रस्ते में ॾियो, अलाह खां डिॼो, शिरक ख़तमु कयो, क़ुर खे माना सां पढ़ो, त इहे शयूं दुनिया में अलाह ताला बिना ॿुधाए कुझु न कुझु नंढियूं शयूं त हर इंसान सां कंदो रहे थो। काल अलम अकुल्लकुम इन्नी अलम मिन अल्लाह मा ला तअलमून, चई यार मां तव्हांखे चयो हो न त मूंखे ख़ुशबू थी अचे, त हाणे मां तव्हांखे कोन चयो त मूंखे अहिड़ी इंफॉर्मेशन या मूंखे अलाह ताला जी अहिड़ी का ख़बर पए थी, पार खां अहिड़ी शयूं मूंखे ख़बर आहिनि जेके तव्हांखे ख़बर न आहिनि। कालू या बाना, पोइ छा था चवनि सभई भाउर, कालू या बाना नस्तग़फिर लना ज़ुनूबना इन्ना कुन्ना ख़ातीन, चई बाबा साईं तूं अलाह जो वली आहीं, बख़्शिश घुर असांजे लाइ अलाह खां, असां ख़ता कर। हाणे जहिड़ो आहे यूसुफ अलैहिस्सलाम उन खे चई सघे पिए त असां लाइ दुआ घुर, इहा अहिड़े नमूने सां जेके नेक शख़्स आहिनि हिन दुनिया में मौजूदु, उन ॾे वञी सघिजे थो, उनखे चइजे साईं मुंहिंजे लाइ दुआ घुरो, घुरंदो दुआ, छाकाणि त हयू कयूं अलाह शर्त रखियो आहे त माना जहिड़ो बि हुजे ऐं पावर बि हुजेसि, पावर कहिड़ो, दुआ घुरण जो हथ खणी सघे। अलाह ताला पंहिंजे नाले चए थो मां हयू आहियां, माना मां जहिड़ो आहियां, ऐं कयूं माना पावर में आहियां, त जेको माण्हू जहिड़ो आहे उनखां घुरी सघिजे थो। पर जेकॾहिं इहे ॿ शर्त पूरा नथा थियनि त उनखां नाहे घुरणो। हिकिड़ो माण्हू मरी वियो त हयू त आहे ई कोन, ऐं कयूं बि त थी कोन थो सघे, जॾहिं पंहिंजी प्रॉपर्टी हुनजी विरहाइजी वई, सभु कोई टपड़ जा खणी विया, त हुन वटि का शइ कान्हे का, त इहा शर्त पूरा थियनि जेकॾहिं को ज़िंदा आहे हुनखां घुरी सघे थो, जेको मरी थो वञे क़ुर मना थो करे। काल सौफ़ अस्तग़फिर लकुम रबी, त याकूब अलैहिस्सलाम चयो मां इनशा अलाह खां सही टाइम ते तव्हांजे लाइ दुआ घुरां थो, इन्नहू अल गफ़ूर रहीम, घबरायो न, अलाह ताला गफ़ूर रहीम आहे। पोइ फलम्मा दख़लू अला यूसुफ सुभान अल्लाह,
पोइ सॼो ख़ानदान पीउ सीधो जॾहिं यूसुफ अलैहिस्सलाम जे दरबार में दाख़िल थिया, बल्कि उनजे इलाइक़े में पहुता, यूसुफ अलैहि अॻुवाट वञी बीठो आहे, आवा इलही अब वेई त पंहिंजे माउ पीउ खे खणी पंहिंजे तख़्त ते वेहारियईं ऐं चयईं उदखुलू मिस्र इंशा अल्लाह आमिनीन, त जेकॾहिं अलाह घुरियो त तव्हां मिस्र में अमुन सां रहंदव। पोइ पंहिंजे पीउ खे रफ़ा अबवई अलाल अर्श व खरू लहू सुजदा, पोइ पंहिंजे माउ पीउ खे तख़्त ते वेहारियऊं ऐं पोइ सभिनी हुनजे आॾो हिकिड़ो इकरामी सजदो कयो। काल याबती हाज़ा तावीर रोया मिन क़बुल, चई बाबा साईं इहो अथई उहो ख़्वाबु जेको ॾिठो वियो हो त सजदो पिया कयूं। काल जला रबी हक़ा, इहो अलाह ताला तव्हांजो जेको ख़्वाबु इहो जेको मूं ॾिठो इहो हुनखे सचो करे छॾी। अलाह फरमाए थो तव्हांखे ॿुधण वारनि खे, चए थो ज़ालिक मिन अंबाइल ग़ैब, चई इहा जेका स्टोरी ॿुधी अथव न इहो ग़ैब जी ख़बरुनि मां आहे। नूही ले रसूल तव्हांखे असां वहीअ जे रस्ते इंफॉर्मेशन ॾिनी आहे। वाह कुंत लदैहिम, बाक़ी नबी करीम तव्हां त उन वक़्तु हो बि कोन, तव्हां कहिड़ी ख़बर आहे। वमा कुंत लदैहिम इज़ अजमऊ अमरहूं वम यमकुरून, जॾहिं इहे ठगी पे कयनि यूसुफ अलैहिस्सलाम खे वठियो पे विया, खूह में पे लाथनि, तॾहिं तव्हां वटि त कोन हो, पर इहा ख़बर मां तव्हांखे ॾिनी आहे, तव्हांखे ख़बर न हुई। तंहिंजे करे अलाह ताला फरमाए थो वमन युमिन बिल्लाह यहद क़ल्बहू, जेको माण्हू अलाह खे यकीन रखंदो न अलाह उन जे दिलि खे हिदायत ॾींदो ऐं सम्झ ॾींदो ऐं दिलि में हुननि में असरार विझंदो। अलाह ताला क़ुर में फरमाईंदो मां असाब में मुसीबतनि इला बि इज़निल्लाह, जेकॾहिं तव्हांखे का तकलीफ़ पहुचे थी त इहा अलाह जी तरफ़ां तव्हांजी आज़माइश आहे। जेको माण्हू जेतिरा बुछड़ा कम कंदो ओतिरी हुनजी हिन दुनिया में आज़माइश ॾुखी ईंदी। जेको माण्हू नेक हूंदो उन्हीअ खे आज़माइश ईंदी पर सही वेंदो या हुन मां जल्दी निकिरी वेंदो। जेतिरो बुछड़ो हूंदो उन जी आज़माइश ओतिरी ॾुखी ईंदी। वमन युमिन बिल्लाह यहद क़ल्बहू, जेको अलाह ईमान अलाह ते आणे थो अलाह जी दिलि में हिदायत ॾींदो। वल्लाह बिकुल शैइन अलीम। ॻाल्हि इहा आहे त अलाह ताला फरमाए थो अॻिते सूरह फातिर में मा कान युरीदुल इज़्ज़त फलिल्लाह इज़्ज़वीना, यादि रखो जेकॾहिं तव्हां चाहियो था त मुआशिरे में माण्हू मूंखे रेस्पेक्ट कनि त इहा इज़त अलाह वटां मथां ईंदी। तुंहिंजे वोटनि ते बि तव्हांखे कान मिलंदी, तुंहिंजे ॾोकड़नि ते बि कान मिलंदी। वॾे पिजार में वेही इन देग जहिड़ो ॿुह सुॼाए वेहंदे इन ते इज़त कान मिलंदव। खणी मजबूरीअ में माण्हू निहारींदा पर पर पुट गारियूं ॾींदा। ऐं इलैहि यसद कलिम तय्यब, ऐं जॾहिं तव्हां को नेक ॻाल्हि कयो था या को ज़िक्र कयो था त इहो वञिणो आहे मथे, छो त रिकॉर्ड मथे थो थिए, पर इहो जेको तव्हां जेको ज़िबानी ज़िक्र कयो था इहो मथे पाण नथो चढ़ी सघे। वल अमल सालिह यरफ़उ, अमल सालिह उनखे खणी थो वञे। माना नेक अमल बि मथे वञनि था न, पर अमल सालिह माना जेको नेक अमल कंहिंखे मदद कजे, कंहिंखे रतु ॾिजे, कंहिंखे पैसा ॾिजनि, कंहिंजी ग़रीब जी मदद कजे, कंहिं यतीम खे पढ़ाइजे, अमल सालिह आहिनि। इन खां अलावा जेको तव्हां ज़िक्र वग़ैरह कयो था इहो इन अमल सालिह सां चंबड़ियल आहे। जे आहे अमल सालिह त इन्हनि खे बि साण मथे खणी थो वञे। ऐं जेकॾहिं अमल सालिह न आहे त पोइ तव्हां इहो केॾो वेठा ज़िक्र कयो मथे चढ़ंदो ई कोन। क़ुर थो चए थो त इलैहि यसद कलिम तय्यब, हिकु जेको सुठी गुफ़्तगू कयो था या को ज़िक्र कयो था इहो मथे वञिणो आहे। वल अमल सालिह यरफ़उ, पर खणी केरु थो वञेसि अमल सालिह। वल्लज़ीन यमकुरून सय्यात, बाक़ी जेके अटकलूं करे ठगियूं करणु, चोरियूं करणु, कब्ज़ा करणु, रुश्वतूं खाइणु ऐं माण्हुनि सां कूड़ा वाइदा करणु, लहुम अज़ाबुन शदीद, ऐं उन्हनि खे अज़ाब शदीद थींदो। व मकर उलाइक यबूर, ऐं इन्हनि जी इहे चाल बाज़ियूं इन्हनि खे तबाह कंदियूं। साई वठूं था। अस्सलाम वालेकुम, सहरी टाइम में मां आहियां शफ़ीअंद लाखो। हीअ असांजो आख़िरी सेगमेंट आहे। हाणे अचूं था क़ुर पाक ते। बिस्मिल्लाह रहमान रहीम। इन्नमल मोमिनून लज़ीन इज़ा ज़ुकिरल्लाह वजलत क़ुलूब। हाणे हीअ चए थो त मोमिन जी डेफिनेशन आहे, सिम्पटम कहिड़ा आहिनि, कीअं ख़बर पए त तूं मोमिन आहीं। अलाह क़ाइदो थो ॾसी, चए थो इन्नमल मोमिनून लज़ीन इज़ा ज़ुकिरल्लाह वजलत क़ुलूबहुम, चए थो मोमिन जी निशानी आहे त जॾहिं क़ुर पढ़ंदो, माना कंदो त हुन जूं दिलुनि ते रिएक्शन पैदा थींदो। ऐं उहो रिएक्शन जी कीअं ख़बर पए त रिएक्शन पैदा थिए थो। इज़ा तुलियत अलैहिम आयातू, जीअं जीअं हिन खे क़ुर पढ़ी ॿुधाइबो पंहिंजी ॿोलीअ में सम्झंदो वेंदो, ज़ादतुम ईमाना, त हुनजो ईमान वधंदो वेंदो। हाणे इहा बि लिकल शइ आहे, इन ते असांखे कीअं ख़बर पए
उहा वरी टीं थो ॾसे व अला रबिम यतवक्लून, उहा आहे त हीउ अलाह ते भरवसो कंदो त सभु कुझु अलाह जे हथ में आहे, मूंखे न कंहिं को वज़ीर फ़ाइदो ॾींदो न ॾींदो, मूंखे तवकल अलाह ते आहे। माना त हीउ जेको क़ुर शरीफ़ आहे, इहो क़ुर शरीफ़ तव्हांजे दिलि में वञी बैटरी चार्ज थो करे, उन्हीअ जे करे पोइ तव्हां क़ुर पढ़ंदव, निमाज़ पढ़ंदव, ग़रीबनि खे ॾींदव, यतीमनि खे ॾींदव, हज कंदव। इहो आहे पावर क़ुर जो। अलाह क़ुर चए थो जॾहिं क़ुर जी आयतूं पढ़जनि थियूं त दिलि रिएक्शन थियूं कनि, ईमान वधी थो वञे, अलाह ते तवकल कंदा। तंहिंजे करे हिन क़ुर तव्हांखे रीचार्ज थो करे, तव्हांजे ईमान खे, दिलि खे, अलाह फरमाए थो। तंहिंजे करे रीड क़ुर, रीचार्ज योर ईमान, ऐं इहा तव्हांजी दिलि में इहो क़ुर तव्हांखे रीचार्ज थो करे। तंहिंजे करे जेको आहे सो हिन में अचे थो त काफ़ी शयूं आहिनि, अदुल कंदव, सब्र कंदव, तवकल कंदव, ऐं जेको आहे सो तव्हां अलाह ताला ते जेको आहे सो तवकुल कंदव ऐं सुठा कम कंदव। इहे सभई जेके आहिनि क्वालिटीज़ तव्हां में पैदा थींदियूं क़ुर सां। 5 पिलर्स आहे इस्लाम जेके आहिनि, उन में छा छा थो अचे? इहो अचे, हज अचे थो, ज़कात अचे थो, रोज़ो अचे थो, निमाज़ अचे थी, ऐं पंहिंजो तव्हां मुस्लमान थियो था, इहे सभु फ़र्ज़ आहिनि। तंहिंजे करे इहे जेके 6 पिलर इस्लाम जा आहिनि, इहे तव्हां इन क़ुर मां अचे थो। तंहिंजे करे हदीस शरीफ़ में अचे थो अजबल अमरुल मोमिन, अलाह जे रसूल फरमाए थो त पंहिंजो हिकु मोमिन ते असांखे अजब थो थिए, माना हुन में वॾी ॻाल्हि आहे। कहिड़ी? इन अमर हू कुल हू, जेको कुझु करे थो हुन में हुनजो फ़ाइदो ई फ़ाइदो आहे। ख़ैर व लईस ज़ाक़िल अहदिन इलल मोमिनीन, मोमिन खां सवाइ ॿिए में इहा ख़ासियत न आहे। इन असाबतू सरा, जेकॾहिं हिन खे का नेकी मिले थी, रिज़्क़ मिले थो, सुख मिले थो, शकर अलाह जो शुकुर थो करे, कान फ़कान ख़ैर लत, इन में हुनखे फ़ाइदो थो पए। छो त अलाह साईं क़ुर में चयो लैन शकर तुम अज़ीज़ नकुम, जेकॾहिं मां तव्हांखे शइ ॾियां थो, हुन ते मुंहिंजो शुकुर कयो था अञा वधाईंदुसि। मिन असाबतू दौरा, पर जे त का तकलीफ़ पहुचे थी, सब्र, त मुड़ुसु माण्हू थी उन तकलीफ़ खे मुंहिंजे थो त जीअं मां हिनखे दूरि कयां, फ़कान ख़ैर, इन में बि हिनखे फ़ाइदो आहे। वमा अक्सर नास वलो हारिस त बि मोमिनी, बाक़ी इहो आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेकॾहिं तव्हां केॾी बि कोशिशि कयो पर घणा माण्हू ईमान कोन आणींदा। अलाह अकबर। हाणे ॿुधायो त असां वटि पाकिस्तान में छा हालत आहे? पाकिस्तान में मां तव्हांखे बार बार चवां थो फ़िरके वारियत में विरहायल आहियूं। हिकिड़ो फ़िरको 40% आहे पॉपुलेशन जो, वरी ॿियो बि 40% आहे। हिकिड़ो फ़िरको ॿिए खे चए थो त हे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुस्ताख़नि वाजिबुल क़त्ल, माना हुननि जो मक़सदु आहे त हे 4 करोड़ माण्हू कुई छॾियो, इहे इन फ़िरके जा माण्हू वाजिबुल क़त्ल आहिनि। वरी हो था हिननि जे नाले चवंदे शैतानी लश्कर आहिनि, माना काफ़रनि सां विड़ो, पोइ बचियो छा मुल्क में? तंहिंजे करे अक्सर न आहिनि ईमान ते। वमा अक्सर नास वलो हरस्त मोमिन, रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां केॾी बि कोशिशि कयो पर अक्सरियत माण्हू ईमान कोन आणींदा। वमा युमिन अक्सरुम बिल्लाह इल्ला वहुम मुशरिकून, बाक़ी जेके चवनि था त असीं अलाह खे मञूं था, आख़िरत खे मञूं था, उन्हनि जी अक्सरियत शिरक थियूं कनि, मोलनि खे था छॾनि, अलाह सां शिरक था कनि। तंहिंजे करे नबी साईं फरमायो त आयतुल मुनाफ़िक सलासा, मुनाफ़िक जूं 3 निशानियूं आहिनि। इज़ा हदस कज़ब, जॾहिं बि ॻाल्हाईंदो पक उन में कुझु न कुझु कूड़ विझंदो, आदत अथसि। वैज़ा ओतमन ख़ान, वरी जेकॾहिं हुनखे का अमानत ॾिबी त उन में ठगी कंदो, रिश्वत वठंदो कंदो, कूड़ा काग़ज़ ठाहींदो, थाणे ते माण्हुनि खे कुटींदो। वैज़ा वद अख़लफ़, ऐं चवंदो हा बाबा मां तव्हांजो कमु कंदुसि पर कॾहिं कोन कंदो, इहो मुनाफ़िक आहे। तंहिंजे करे हीउ जेको आहे सो मखदूम मोहम्मद हाशिम ठठवीह लिखियो आहे हदीस, चए थो त जो तर्जुमो आहे त अल ज़म्ब ला युनसा वल बिर ला यबला व दयान ला यमूत फ़कुन कमा शेत, चए थो त गुनाह विसारियो कोन वेंदो, लिखिजी था वञनि, इहे पथर ते लकीरूं आहिनि। नेकी पुराणी कान थींदी ऐं अलाह ताला कोन मरंदो, जेको वणई सो कर। हा बाक़ी जेकॾहिं तव्हां हिन रमज़ान में अलाह ॾे हथ खणी चओ अलाह साईं जेके मां पोयां कम कया, नाला वठो, साईं मां ठगी कंदोसि, मां हाणे न कंदुसि, मां रिश्वत वठंदुसि, मां न कंदुसि, मुंहिंजी पूरत न पवंदी त अलाह साईं मां गाॾो लॻाईंदुसि, या को मां दुकानु खोलींदुसि, या को धंधो कंदुसि, मां रिश्वत वठण खां मां तौबा थो कयां, मां कूड़ हण खां तौबा कई आहे, ऐं कंहिंजी इन लाइ चमचागिरी न कंदुसि जो वज़ीर आहे या वॾेरो आहे, मां कंहिंसां इज़त कंदुसि हुनजे अफ़ालनि जे करे, हुनजे किरदार जे करे इज़त कंदुसि, मां कूड़ी इज़त ठगी करे चापलूसी कोन कंदुसि।
जेकॾहिं इहे हींअर बि करे सघो था त कयो। तंहिंजे करे शाह लतीफ़ इन हदीस जो तर्जुमो थो करे, वखर सो वहाए, हाणे अलाए वखर माना अहिड़ो को कमु कर जेको पीए पुराणो न थिए। हा, वखर सो विहाए जो पीए पुराणो न थिए, वेचींदे विलात में ज़रो थिए न ज़िया, साका हड़ हलाए आगह जंहिं उभी। इहा साॻी माना आहे न, त गुनाह विसारियो न वेंदो, नेकी पुराणी कान थींदी, अलाह ताला कोन मरंदो, जेको वणई सो कर। अलाह ताला क़ुर में चए थो अल्लाह यब्सुतु रिज़्क़ लिमन यशाउ व यक़दिर, हिन दुनिया में कंहिंखे अलाह रोज़ी वधाए थो ॾिए, कंहिंखे घटाए। छो त दुनिया हलाइणी अथसि, हुनखे मज़ूर बि खपनि, हारी बि खपनि। फरिहू बिल हयात दुनिया, पर वरी जेके माण्हू आहिनि ॾोकड़नि ते ख़ुशि थी था वञनि, हे मुंहिंजे बैंक हेतिरो आहे, बसि मां ठठ ठांगर ऐं हथ हीअं करे हलंदा ऐं पेजारनि में वेहंदा। चए थो वमल हयात दुनिया फ़ी आख़िरत फिल आख़िरत इला मता, हीअ ज़िंदगी चंद सालनि जी अथई ऐं आख़िरत सॼी ज़िंदगी आहे, हिन चंद सालनि जे करे इहो फ़ख़ुरु न कर। अल्लाह हिल्लज़ी लहू मां फ़िस समावात मां फ़िल, सॼी प्रॉपर्टी ज़मीन आसमान में अलाह जी आहे। वैल लिल काफ़िरीन मिन अज़ाबिन शदीद, ऐं जेके ऐं सख़्तु अज़ाब जी ख़राबियूं आहिनि काफ़िरनि लाइ आहे। केरु? अल्लज़ीन यस्तहिबून हयात दुनिया अल आख़िरत, इहे काफ़िर कंहिंखे थो चए जेके चवंदा बसि खाइणो आहे त हिन दुनिया में खाओ, मज़ो करिणो आहे त हिते कयो, ॾोकड़ कमाइणा हिते कयो, सभु कयो, कूड़ हणो सभु कयो, वोट वठो सभु कुझु कयो। इन्हनि हिन दुनिया खे सभु कुझु सम्झी वञो आहे, इन्हनि हिन दुनिया खे चॉइस कयो आहे आख़िर जे मुक़ाबले। हा मरंदासीं त पोइ ॾिसंदासीं। पोइ यसूदून अन सबीलिल्लाह, वरी छा कंदा? अलाह जे रस्ते खां माण्हुनि खे झलींदा, चवंदा असां जहिड़ा ठग थियो। हेठां माण्हू रखंदा ऐं चवंदा ठगी कयो ठगी कयो, साईं मां निमाज़, अड़े बाबा छॾे निमाज़ खे, ठगी कर मूं सां गॾु। यबग़ूना इवजा, ऐं इन में अटकलूं करे वरी उनजी मानाऊं फेराईंदा। बाबा ईअं कोन थो अलाह चए, हीअं थो चए। उलाइक फ़ी ज़लालिम बईद, इहे वॾी गुमराही में आहिनि। मौलाना इसहाक़ जेको आहे सो इन मामले में ॻाल्हायो आहे, मां चाहियां थो तव्हांखे थोरो जेकॾहिं ॿुधाए सघां। मेरी रूह च वड़िया, अगर कुरान की हुकूमत कायम नहीं होती तो मेरी नमाज रोजा तुहाडे हज करना सब बेकार है। असीं एक दुनियावी धंधा कर रहे हैं कि खुदा की किताब जी अलमारियां च बंद है और बंदियां दे बनाए हुक्म जो दुनिया चल रहे। ये गैरत और जोश अगर इस्लाम साडे च नहीं पैदा करता, कि ईसाइयों का मजहब है, बुद्धां का मजहब है कि पूजा पाठ करी जाओ तो बस ठीक है, इस्लाम नाले दा कोई गल नहीं। इस्लाम जिथे कुरान लैके आया उहदे नाल तलवार लैके आया। मैं नहीं कहूँ बढ़ती जुल्म मिटाओ, बिल्कुल बेगुनाह का खून अल्लाह के रसूल ने टक्या। ये झूठ बोलते हैं मुसलमानों में वरदा फिरदा, मुसलमान की तलवार मजलूमां की हिमायत ली, भावें ईसाई से जुल्म हो हिंदू से। असीं जुल्म रोकना, कलमा नहीं पढ़ाना। कलमा वाले की मर्जी, पढ़ना चाहता जन्नत जाना जावे, नहीं जाना चाहता ना जाए, रिया बन के रवे, गिरजा च रवे, अपनी इबादत करे, दीन साडा वेखे, चंगा लगे मन लै। इस तो गलबे तो बगैर जरा ना गलबा इस्लाम वाला इस्लाम ना कहो भाई, किहड़े दीन की गल तुसीं समझाउंदे? ये किसी काफिर का दीन हो सकता, इस्लाम नहीं। इन गुलामों को शिकायत है कि ना किस है किताब के सिखाती नहीं मोमिन को गुलामी के तरीके। ये आने सानू तो कुरान चाहिए जेड़ा आखे ते रूस आ जाए कि किस तरह सलाम करना। अमरीका भाई ये इस्लाम जरा ना ये है नहीं, या दीन च ये कबूल करना तो ईसाई हो जाओ, बुद्ध हो जाओ, दरवेश बन के रहो। इस्लाम जरा दीन चाहता होगा या अपनी हुकूमत बना, ये नहीं बनी तो हिजरत कर। मेरी रूह च वड़िया, अगर कुरान की हुकूमत मेरी नमाज रोजा तुहाडे हज करना सब बेकार है। तव्हां ॿुधो न त चए थो त इस्लाम जेको सो ईअं नथो चए त हिंदुनि खे ज़ोरीअ मुस्लमान कयो। इस्लाम त चए थो भली हिंदू पंहिंजे मंदरनि जी इबादत कनि, ईसाई पंहिंजे चर्चनि में, असांजो हुन सां वास्तो ई न आहे। असांजो इस्लाम सिर्फ़ु ज़ुल्म जे ख़िलाफ़ उथे थो त जेकॾहिं कंहिंसां बि ज़ुल्म थिए थो त असांजी जमायत हुजे जो हुन ज़ुल्म खे रोके। माना जे रुश्वत आहे त उन जे ख़िलाफ़ु जमायत हुजणु खपे। बाक़ी हे जे हिंदुनि खे मुस्लमान कयो असांजो कमु न आहे। हा, नेकी चङाई ॾिसंदा पाण ई मुस्लमान थींदा, क़ुरान पढ़ंदा पाण ई मुस्लमान थींदा। हे मां दर्स कया आहिनि, हिकिड़ो ॿ चङी तरह मूंखे यादि आहे, 2-3 हिंदू डॉक्टर आहिनि मुस्लमान थिया आहिनि, मूंखां क़ुरान घुरायो अथनि, छाकाणि की सम्झ में थी ॻाल्हि अचे। आउं त चवां थो तव्हांजे वेदनि में बि क़ुरान वारियूं आयतूं आहिनि। त इहो जेको सो जो काफ़रनि खे मारियो फलाण मारियो असांजो कमु कोन्हे। असांजो कमु आहे अदुल इंसाफ़ क़ाइमु करणु, ज़ुल्म जे ख़िलाफ़ु जिदोजहद करणु, ज़ुल्म जे ख़िलाफ़ु जेको आहे सो हक़ जो आवाज़ु अदा करणु। तंहिंजे करे अलाह फरमाए थो वमा अरसलना मिन रसूलिन इल्ला बिलिसान क़ौमी, चए थो जेके बि असीं रसूल मोकिलिया
उहो उनजी ॿोली ॻाल्हाईंदड़ मोकिलिया अथऊं। ईअं त न आहे त ॾिसो न हर क़ौम में नबी आयो आहे, जर्मनी में बि आयो हूंदो, पोइ छा जर्मनी में उर्दू ॻाल्हाईंदड़ रसूल मोकिलियो हूंदई, पोइ सॼी उमिरि वेठो अलाह जो रसूल हुते उर्दूअ में ॿुधाइनि, उहो त सम्झंदा ई कोन। ले युबईन लहुम, इन लाइ उन क़ौमी ॿोलीअ में अलाह जो रसूल ईंदो हो त जीअं हुननि खे ज़ाहिर करे। उन खां पोइ अलाह फरमाए थो फ इन मां यसरनाह बिलिसानिक, तर्जुमो त इहो आहे त असां हिन क़ुर खे तव्हांजी ॿोलीअ में आसान कयो आहे। हालांकि हाणे इहो असां ते बचे थो, माना असांखे थो चवे सिंधी ॻाल्हाईंदड़ असां तव्हांखे सिंधीअ वारो क़ुर जेको माना वारो क़ुर आहे आसान कयो अथऊं, लअल्लहुम यतज़क्करून, त नसीहत हासिलु कयो। असांजो क़ुर उहो आहे जंहिंमें असां सां ॻाल्हाए असीं सम्झूं, पर जे तव्हां अरबीअ में सम्झो था नूर लाल नूर को मना त कान्हे का, पर तव्हां सां अलाह उन ॿोलीअ में ॻाल्हाईंदो जेका तव्हांखे अचे थी। हे क़ुर थो चए पियो इन मां यसरनाह बिलिसानिक, हालांकि ख़िताब त नबी साईं खे चए थो तूं अरब आहीं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तंहिंजे करे तोखे मां अरबीअ में क़ुर ॾिनो आहे। पर जे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चीनी हुजे हा त चाइना में क़ुर ॾिए, चाइनीज़ ॿोलीअ में ॾिए हा। चए थो मां इन लाइ तव्हांखे तुंहिंजी ॿोलीअ में क़ुर ॾिनो आहे त जीअं माण्हू नसीहत हासिलु कनि ओड़े पारे वारा। असांजे लाइ बि इहा ॻाल्हि आहे। तंहिंजे करे हे एनस्टाइन छा थो चवे, एनस्टाइन छा थो चवे, चए थो त क़ुर इज़ द ओनली बुक साइंटिस्ट हैव बिन अनएबल टू प्रूव रॉन्ग। चए थो क़ुर अहिड़ो किताबु आहे जेको साइंसदाननि हणी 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 कोशिशि कई आहे जो हिन में को इख़्तिलाफ़ या को डिफेक्ट न करे सघिया। ईच टाइम अ ट्रू साइंटिस्ट ट्राइज़ टू प्रूव द क़ुर रॉन्ग। चए थो हर दफ़े जॾहिं को सियाणो साइंसदान, सुठो साइंसदान, सचो साइंसदान हिन क़ुर खे पढ़े थो, स्टडी करे थो त हिन मां ग़लती कढां, ही एंड्स अप एक्सेप्टिंग इस्लाम, त बजाए ग़लती कढण जे हू क़ुर खे सचो क़ुर सम्झी मुस्लमान थी थो वञे, बिकॉज़ ऑफ हाउ द साइंटिफिक फैक्ट इन द क़ुर आर कॉम्पेटेबल विथ रियलिटी। छो त हू ॾिसे थो त हिन में जेके आयतूं आहिनि क़ुर जूं इहे अॼोकी साइंस सां बिल्कुलु मिली अचनि थियूं, त हू सोचे थो त 15 साल अॻु में अलाह जो रसूल जो कंहिं मदरसे में कोन वियो, यूनिवर्सिटीअ में कोन वियो, लिखी कोन ॼाणंदो, उहो कीअं थो अहिड़ियूं ॻाल्हियूं चवे क़ुर में जेके साइंस अॼु हुनखे करे थी। इहो आहे क़ुर, त पोइ तव्हां काथे आहियो, तव्हांजी छा पोज़ीशन आहे। तंहिंजे करे मां तव्हांखे हदीस ॿुधायां थो त रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त जॾहिं इंसानु मरे थो त 3 अमलनि खां अलावा ॿियो सभु ख़तमु। सदको जारिया जेको तव्हां ॾेई आहे, खूह कोटराए विया हो, स्कूल ठाहे विया हो ग़रीबनि खे पढ़ाइण जे लाइ, यतीमनि ॿारनि खे कपिड़ा वठी ॾी स्कूल में दाख़िल कया अथव, त जेसि ताईं इहो इन जो फेज़ हूंदो तोखे उहो इल्मु जिसे नफ़ा या अहिड़ी का इल्मु छॾे। हाणे मां हे जेको रिकॉर्ड करायां पियो थो, मूंखे न आहे ख़बर, थी सघे थो 100 साल ताईं हलनि माण्हू, 100 साल तव्हांजा पोटा ॿुधंदा हिनखे सिंधीअ में ॿुधंदा, ऐं या नेक औलाद खे दुआ करे, या टियों आहे त तव्हांजो औलाद तव्हां लाइ दुआ घुरे, अलाह से मुंहिंजे बाबे ते रहम कर, अलाह उनखे अम्मा ते रहम कर। जेकॾहिं तव्हां उन लाइ दुआऊं घुरंदव न उन्हनि जे लाइ, त उहो जेको तव्हां जूं दुआऊं आहिनि उहे हिकिड़े ॿिए रजिस्टर में एंट्री थींदियूं आहिनि। ओरिजिनल रजिस्टर खे हथ ई केरु कोन लाहींदो। जॾहिं केरु मरी वञे थो त अहमालनि जो ओरिजिनल रजिस्टर सफ़ा बंदि आहे, उन में एंट्री नथी थिए, पर सप्लीमेंट्री रजिस्टर में तव्हां जूं दुआऊं हुन जे फज़ीलत लाइ दाख़िल थियनि थियूं। पोइ हुनखे बि ख़बर कान्हे, पर जॾहिं हू जन्नत में वञे थो न पोज़ीशन वठणु, त पोज़ीशन जो हिकिड़ो लेटर आहे, अदा हे तुंहिंजे अमलनि जो लेटर आहे, वरी ॿियो ॾींदसि त हे तोखे इज़ाफ़ी फैसिलिटी मिलियूं, त चवंदो अन्ना लिहाज़ा, चवंदो त हे वधायो किथां था ॾियो, चई वलदिन सालिह यदऊ लॻ, तुंहिंजे सालिह औलाद तो लाइ दुआऊं घुरियूं तॾहिं हे तुंहिंजो दर्जो हिते वधियो आहे, हीअ शयूं तोखे वधीक थियूं मिलनि। इहो आहे ॻाल्हि। तंहिंजे करे आख़िर में मां छा चवंदुसि, अलाह छा थो चए, कुल मां या बऊ बिकुम रबी, अलाहु अकबर। मां चयां हीअ अहिड़ी आयत आहे जो बसि इंसान जो हाँ फाड़े थी छॾे। ॾिसो न अलाह ताला केॾो वॾो आहे, सोचो सही, हीअ ज़मीन सिज चंड त उनजो 5% बि कोन्हे काइनात जो, इन सॼी काइनात ते मथे वेठल अलाह, वरी हुनजी टेक्नोलॉजी एॾी आहे जो तव्हांजे साह जे रग खां वेझो तव्हांखे ॿुधे वेठो, पोइ इन खां वधीक केॾी पावरफुल शइ थी सघे थी। तो थो चवे कुल मां या बऊ बिकुम रबी, चए थो अलाह साईं त लौला दुआ हुकुम, जे तव्हां मूंखे सॼो न त मूंखे तव्हांजी परवाही कान्हे का। माना अलाह ताला तव्हां ॾे तवजह तॾहिं थो करे हुनजी काइनात जॾहिं तव्हां हुनखे पुकारियो था या सॼो था या हुनखे इनवोक था कयो। चए थो जेसि ताईं तव्हां इहो बटण मूंखे सॾण वारो नथा दॿायो, मुंहिंजी काइनात तव्हां खां गाफ़िल आहे, तव्हांखे मां ॿुधंदुसि ई कोन। कुल मां या बऊ चइनि, ऐं तर्जुमो पढ़ां थो, आहे त ॾुखी, हिन माना हुननि जो करणु हिन खां ॾुखी आहे। चयो त पैगम्बर चयो त जेकॾहिं अलाह खे अव्हांजो सॾणु न हुजे त मुंहिंजे पालणहार खे अव्हांजी परवाह न आहे, माना मां ॿुधाई कोन थो, मुंहिंजी काइनात तव्हांजे फेवर में न आहे।
माना ईअं सम्झो त जीअं कंप्यूटर खे ऑन करे बटण कबो आहे त स्क्रीन खुलंदी आहे, अलाह खे सॾणो बि आहे स्क्रीन जो बटण ऑन करिणो आहे। जे नथा सॼो त काइनात तव्हां खां बेख़बर आहे, तव्हांजी तवजी कान थी करे। फ़क़ति कज़बतुम, बाक़ी जेकॾहिं तव्हां हिन सिस्टम खे, हिन क़ुर खे कूड़ो भायो, फसौफ़ यकून लिज़ामा, पोइ तव्हांजी पकड़ ऐं तव्हांजा हिसाब किताब ज़बरदस्त थींदो, पोइ तव्हां पादर सुका पादर खाईंदव। मां अलाह खां दुआ घुरां थो, अलाह असांखे तव्हांखे सम्झ था फ़रमाए ऐं जेको ॿुधो अथऊं अमल करण जी तौफ़ीक़ था फ़रमाए। सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून, वसलाम अलल मुरसलीन, वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।